जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। अउ संगवारी हो, फाइनली हमन आज गरबा करे बर आहन। पीछे आवाज आवत हे, बैकग्राउंड म्यूजिक। अउ ये देख गरबा, मोर पास ना ड्रेस रहिस तो मैं ड्रेस पहन के, मतलब मोर बर खरीद दे रहिस ड्रेस जब हमन गरबा करत रहेन तो। और ये तो बोलहूँ बोलिस लेकिन गिस नहीं हेवे, लेट हो गइस त गिसे नहीं हेवे ड्रेस ले बर। तो ये आहे कुर्ता पैजामा पहन के, अउ मैं पूरा ड्रेस पहन के आहूँ। तो चलो संगवारी हो, चलथन। हमन आहन संगवारी हो मंगलम गरबा, मंगलम गरबा में। अउ दिखात हूँ आप मन ला अभी जाके। हाँ, कलर्स जी, कलर्स मॉल के सामने म आहन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आ गे हन सोरठी नवरात्रि गरबा उत्सव रास में, और बहुत ही मजा आथे संगवारी गरबा करे बर। मैं एकदम फास्ट वाला गरबा तो नहीं कर सकूँ, स्लो वाला ही करथों। मोर पति जी बहुत फास्ट गरबा करथे, और यहाँ पास में रील्स बनात रहे हों, तो मोर पति जी मोर रील्स बनात रहिस हे एंट्री करे के समय, काबर कि मोला पता रहिस हे आए के समय में भूल जबो या फिर एनर्जी नहीं रही, त अभी बना दे करके। तो संगवारी हो, अभी हमर मन के एंट्री हो गे। और संगवारी हो, यहाँ ना पास में एंट्री रहिस हे, मतलब ऐसी एंट्री नहीं रहिस हे, जेकर पास पास रहिस हे, ओमन ला एंट्री करे बर देत रहिस हे। तो एला पास मिले रहिस हे एकर दोस्त के थ्रू। और यहाँ पास में बोलत हूँ संगवारी हो कि अभी गरबा स्टार्ट होने वाला है, काबर के अनाउंसमेंट हो गइस, लेकिन इतना ज़्यादा म्यूजिक रहिस कि मोर आवाज़ नहीं आइस हे, तो मोला वॉइस ओवर करे ल पड़िस हे। और ओ देवती मोर पति हा उठ गे हे, काबर कि ओ गरबा करे बर एकदम अगुवा रथे। तो यहाँ पास सब कोई खड़े हो गए हेवे गरबा करे बर। तो चलो संगवारी हो, रियल वॉइस के मजा लो आप मन भी हा, रास गरबा देखो आप मन हा। तो संगवारी हो, यहाँ पास मैं भी गरबा करे बर आ चुके हूँ। अभी चौकड़ी वाला डांस करत हे सब कोई, और यहाँ पास हमन ला वीडियो करत बनत नहीं रहिस, तो मोर पति जी ही वीडियो करत रहिस डांस करत करत। तो संगवारी हो, पहली स्लो मोशन से चालू होथे चौकड़ी ह, काबर कि एकदम फास्ट अगर करही त सब कोई पहली से ही थक जही। तो धीरे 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 करके फास्ट करथे, मतलब छकड़ी में बहुत ज़्यादा फास्ट हो जथे डांस हा। तो संगवारी हो, मैं तो सिर्फ चौकड़ी करके ही थक गे रहे हूँ, बैठ के सिर्फ वीडियो बनात रहे हूँ। फिर एला ना चौकड़ी करे ल नहीं भात रहिस हे, छकड़ी करे बर भात रहिस हे, ओती सब कोई चौकड़ी करत रहिस हे, एकदम फास्ट वाला छकड़ी करना रहिस हे। तो ये ए साइड आगे अभी छकड़ी करे बर, और फाइनली देखो ऐसे ग्रुप मिल गे एला, जेमन एकदम फास्ट छकड़ी करत रहिस हे। तो ओकरे मन सन जाके ए भी हा छकड़ी डांस करे लग गे। एला बहुत ज़्यादा पसंद है एकदम फास्ट वाला गरबा करना। तो संगवारी हो, मैं तो मस्त बैठ के मजा लेत रहे हूँ, वीडियो बनात रहे हवों। और यहाँ पास दू झन लइका मन ला देखो, दोनों बहन हरे, एक नंबर मस्त, दोनों कोई अपने धुन में डांस करत रहिसे। लइका रबे त कुछ का स्टेप ये वो दुनियादारी कुछ से मतलब नहीं, अपन धुन में नाचो, तो वैसे ही ये मन डांस करत अभी। तो संगवारी हो, यहाँ पास रील्स वीडियो शूट होवत हे मोर, और अगर आप मन मोर रील्स वीडियो देखना चाहत हो बहुत अच्छा अच्छा, त इंस्टाग्राम में मोला फॉलो कर सकते हो, सारिका सीजी व्लॉग ही हरे। और आज नवरात्रि के लास्ट दिन हरे, मतलब गरबा के भी लास्ट दिन हरे संगवारी हो, तो बहुत देर तक गरबा चलने वाला है, लेकिन अभी हमन घर जाबो। तो संगवारी हो, अभी हमन घर जाथन गरबा वरबा डांस करके। अभी कितना बजत हे? 12 बजने वाला है। 12 बजने वाला है संगवारी हो। और मतलब हमन जल्दी जाथन, अभी होवत हे यहाँ। और मैं तो कर ही नहीं पाऊँ, थोड़ा सा बस करे हों, मोला ना चक्कर आ गे और पैर में मोच भी हो गे, तो यही बस अकेला करिस हे, मैं कर ही नहीं पाऊँ गरबा। गरबा करे में मजा आ जाथे संगवारी हो, बहुत ज्यादा। ए, बहुत ज्यादा गरबा करथे संगवारी हो, मेरा बहुत पसंद है गरबा करना। और मैं उतना स्पीड से नहीं कर पाऊँ, मतलब मैं ज्यादा स्पीड से करथे तो वैसे, लेकिन मोला एकदम चक्कर आ गया। अभी तो मैं बैठे रहे हूँ, मतलब मैं गरबा करबे नहीं करे हूँ। नहीं, बैठे रही सर, नहीं गरबा करे। चलो, चले फिर घर। ठीक है, फिर संगवारी हो, घर में मिलता हूँ। तो संगवारी हो, अभी मैं बनावत हूँ पूड़ी, और बहुत ही बड़े बड़े वाला पूड़ी बनावत हूँ मैं। एकदम जो भटूरे बनथे ना, जेला मोर पति जी के फरमाइश में। भटूरे तो खैर मैदा के बनथे, लेकिन मैदा वाला चीज़ हमन बहुत कम खाथन, बहुत अवॉइड करथन, फैट बढ़थे मैदा से कर करन। और यहाँ पास सब्जी, चना सब्जी उतना समय बनाए रहो ना दोपहर में, तो इतना सारा बचे है, तो एकरे बर बनावत हूँ मैं पूड़ी। पूड़ी बना रही है कि चूड़ी बना रही है? पूड़ा बना रही हूँ, पूड़ा। ये है पूड़ा। अभी तो बोले क्या भटूरे, लेकिन ये भटूरे नहीं है। ये है सटूरे। हैं? सटूरे। रोटी को हम लोग ऐसे ही ना खा के, तवा में ना खा के, नहीं है, ये पूड़ी ही है, लेकिन बड़ा वाला है। हम लोग तल के खा रहे हैं। कुछ नहीं, आप इसी कारण तो बोल रहे हैं, आप अचानक से कुछ भी फरमाइश कर देते हैं। मैं देखो यहाँ पे है सेवई, आधा खत्म कर दिया मैं। ये बस खाए काबर कि मैं तो इतना ज्यादा मीठा पसंद करो नहीं। तो संगवारी हो, भटूरे के स्वाद तो अलग रथे, लेकिन ये यहाँ ऐसी वाला खाऊं बोलिस हे, लेकिन ये मैदा नहीं खाए, तो एल भुरियारे बर बड़े बड़े वाला। भुलियारे बर बना रहे हैं। हाँ। बड़े पूड़ी एकदम। काबर कि ये है ना, आप मन बोलथो ना संगवारी हो कि आप हा, मतलब अपन पति के, तो एकरे हिसाब से ही खाना बनथे। अगर एकर हिसाब से खाना नहीं बनी ना, मतलब एकर पसंद तो वो दिन मैं नहीं खाऊँ, उस दिन मैं सिर्फ भेल खा के सो जाता हूँ। हाँ, तो एकर वजह से मोला एकर ही पसंद के खाना बनाए पड़थे। भेल खाओ, ज्यादा अच्छा है रात में। ये बहुत ही अनोखा इंसान, मतलब अनोखा प्राणी हरे ए दुनिया के, कि अचानक से कुछ भी खाऊं बोलथे, कुछ भी। अरे भाई, तो मन मर्जी खाना चाहिए ना। हाँ, अचानक से कटोरी चाट खाऊं बोल देथे, अचानक से पाव भाजी खाऊं बोल देथे। स्वाद चेंज होना चाहिए मुंह के, नहीं तो क्या है कि वही वही खा खा के ना बेस्वाद हो जाता वो तो अच्छा हो गया कि कल मैं मिल गया हूँ, ऐसा भगवान जाने। तो संगवारी हो, अभी गरबा करके आके मैं हा पूड़ी बनात हूँ। आटा गूंथ के गे रहे हूँ, सब्जी मन भी पूरा बचे रहिस, सेवई भी बचे रहिस हे। आज नवमी रहिस तो मैं पूरा ऐसी वाला खाना बनाए रहे हूँ संगवारी हो, चना, आलू और ये सेवई बनाए रहे हूँ। तो बहुत सारा बन गे रहिस हे, सब्जी तो बचे रहिस, तो मैं सोचों कि आके पूड़ी बस तल लेंगे, हमन खाना खा के नहीं गे रहे हन। तो आके अभी मैं गरम गरम पूड़ी तलत हूँ संगवारी हो, ओकर बाद अभी हमन खाना खाबो। तो चलो संगवारी हो, खाना खाए के बाद मिलथों आप मन ला मैं हा। अभी मोर पति जी के थाली भी रेडी हो चुके हेवे और अभी मैं लेगत हूँ ओकर बर खाना। तो संगवारी हो, मैं मंगाए रहूँ मीशो से बैंगल्स, ए दे ये वाला चार ठोक वाला हरे, पाँच ठोक वाला भी रथे, लेकिन मैं चार ठो वाला ही मंगा हूँ। एकर रेट थोड़ा से कम रहिस हे, चार ठो वाला के 500 रुपया कुछ रहिस हे, 550 समथिंग। तो ये 400 रुपया में मिलिस, त मैं येला मंगा लों। और ठीक है, एकर क्वालिटी हा एकदम अच्छा भी नहीं बोल सकन, लेकिन ठीक ठाक है, मतलब हल्का है बहुत। और आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताओ। अगर आप मन चाहत हो त ले सकथो, मैं एला करवा चौथ बर मंगा हूँ। तो संगवारी हो, ये दूसरा दिन के वीडियो हरे। आज विजयदशमी हरे, तो मैं रंगोली वंगोली बनात रहूँ। सुबह ही नहा धो के रंगोली बना दे रहूँ संगवारी हो, तुलसी चौरा और यहाँ पास। और हमन रात को ना लेट से, मतलब आहन त वीडियो के एंडिंग नहीं कर पाए रहूँ। जैसे कि आप मन देखे हो, मैं पूड़ी उड़ी भी बनाहूँ, तो वीडियो के एंडिंग करे बर भुला गे रहूँ। तो मैं सोचूँ कि चलो रंगोली वंगोली बनाहूँ, आज के भी छोटे मोटे व्लॉग बन जही, तो फिर दोनों मिला के बना दूँ करके। तो व्लॉग कैसे लगिस संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहू आप मन, मोर रंगोली भी। तो संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो यहीं तक रहिस। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो, अगर चैनल में नवा तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दो। मिलथों नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अपन संगवारी मन साथ वीडियो ला जरूर शेयर कर दो संगवारी हो, काबर कि आप मन बहुत बोलथो दीदी व्लॉग नहीं डालो, और व्लॉग डालबे तो शेयर नहीं करो संगवारी हो, तो प्लीज आप मन शेयर कर दो अपन संगवारी मन साथ। मिलथों नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।